मोर बाट से राउरे सोबे भाई बहिन छोट बाड़ छुआ पुता सोबे के जोहार। रउरे मन कैसन आहा? बेसे बेस। ई भाई कार नाम है के अशोक कुजूर और मोए रउरे सोबे मन के मोर चैनल में स्वागत करोना। आज मोए सादरी भाषा यानी कि नागपुरी भाषा कर विषय में बात करे का हूँ। सादरी भाषा झारखंड, छत्तीसगढ़, उड़ीसा और बिहार राज्य में बोली जाने वाली एक हिंद आर्य भाषा है के इके हिंदी के उपभाषा भी मानल जा है। नाग जाति या नागवंश के शासन स्थापित होने पर इके राजभाषा नागपुरी छोटा नागपुर में सर्वमान्य होलक। ई सादरी भाषा मुख्य रूप से सादानों कर मातृभाषा ही के। एखन लगभग 50 लाख लोग ई सादरी भाषा के गुठियाल जाएला। नागपुरी यानी सादरी भाषा को सादान के अतिरिक्त मुंडा, खड़िया, उरांव आदि के या संपर्क भाषा ही के, अर्थात सर्वसाधारण की भाषा होई गेलक। नागपुरी या सादरी के पूर्व नाम सादानी या सादरी गंवारी भी प्रचलित रहे। अब ई सादरी भाषा नागपुरी या सादरी में आई के विराम पाई गेलक। ई भाषा खास कर के हमार ट्राइबल आदिवासी मन गुठियाए ना उमन कर एगो मातृभाषा ही के। जैसन कि हमिन जानीला एगो भारत कर वीर जवान बिरसा मुंडा भी आदिवासी रहे, उके हमिन बिरसा भगवान के नाम से भी जानीला। जहाँ तक मौके लगेला कि हमिन मन के सादरी पढ़े लिखे जाने का है। हमिन मन अगर अपन छुआ पुता भाई बहन मन के नी सिखब होले तो उमन का लेखे सीखबें। ऐसन में तो आदिवासी कर ये भाषा धीरे धीरे विलुप्त हो जाई। हमिन मन अपन छुआ पुता मन के बेस लखे पढ़ाब लिखाब होले उमन हमार आदिवासी परंपरा के जोगाई के रखबें। और अधिक जाने सुने के लगिन रउरे मन मोर वीडियो के देखते रहब। मोर बात रउरे मन के बेस लागलक होले लाइक, शेयर और सब्सक्राइब करे ले ना भुलाबा। धन्यवाद।